नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज जिन सिद्धि के मैं मंत्र विधि देवत हूँ, जेन भाई ल प्रयोग करना है, मैं जैसने बताऊँ उसने करबे, जिन 21 दिन में सिद्धि हो जाही। अब सबसे पहले ओकर विधि ला सुन। तोला लगही एक ठा अतना बड़ के बाजवट, बाजवट ऊपर कबर रहिथे ते कबर असन बनाबे, कबर असन मतलब लकड़ी, लकड़ी ऊपर अउ चादर, चादर ला मतलब ओकर ऊपर रख के कबर असन रखबे, ओकर ना पूजा करना है। 21 दिन घर में बनाना है और रोज पूजा करना है। पांच गुलाब, इत्र और मिठाई और रेबड़ी, ये लगही, और दू ठा नींबू, कपूर और लौंग, ये ला कपूर लौंग के भोग देना है। 21 दिन तक एक एक माला मंत्र पढ़ना है। वो मंत्र ला मैं ह लिख के डारहा, पढ़व नहीं अब, लिख भर के डारहा। ओकर बाद 21 दिन म ह जिन खड़ा हो जाही। मैं बतात तइसने करना है। कबर बनाना है घर अंदर, शमशान घाट के माटी डाल ले, अतः पीढ़ा, पीढ़ा के ऊपर में पूरा लीप ले। लीपे के बाद लकड़ी ला डार, लकड़ी डारे के बाद हरियर के ओकर कपड़ा, कपड़ा मतलब कबर असन बना, ओकर ना सुबह शाम पढ़ना है, मतलब पाप साफ रहना है, तब होही जिन सिद्धि। एकर मंत्र ला मैं लिख के डारहा। जय माँ काली।